मां मोहन गेहाणी आया उन वक्त मुझी उम्र अटकल 15-16 साल हुई सिंध मॉडल हाई स्कूल में पढ़ो हुस अलाए छो मां डाढ़ो सबा जो सुठो डिसिप्लिन्ड होशियार छोकरो लिख वेंदो हुस स्कूल जी जोत मैगजीन निकरंदी हुई उन एडिटर हुंदो कन्हैया लाल खान हाने अड़ो सुठो छोकरो उन मां इहा उम्मीद रखी हुई त भई जॾहिं ॿिया सभु लिखनि था त हीउ बि लिखे हाणे पहिरीं मूं शुरूआति कई त भई मां कविता लिखां त कन्हैयालाल कान वटि हलियो वियुसि मूं चयो साईं हाणे हीउ मूं कविता लिखी आहे कीअं आहे चई बाबा इहा ॻाल्हि ईअं कोन थींदी आहे हीअ मात्राऊं थींदियूं आहिनि लघु ऐं गुरु मात्राऊं सम्झाई उन मुंहिंजो हिकिड़ी कविता मूं तमामु घणी महिनत करे लिखी ऐं उहा जोत मैगज़ीन में छपी वई जॾहिं मैट्रिक में पहुतुसि त काबुलीवाला असांजे क्लास में टेक्स्ट बुक में हो उहा मूं आखाणी तर्जुमो कई हिंदवासी खे मोकिली पर हुननि कोन छपी उहा आखाणी कोन छपी मूं चयो ठीकु आहे तर्जुमो हो तंहिं करे कोन छपियो तंहिं करे मूं पंहिंजी आखाणी लिखणु शुरू कई ऐं की स्कूल में कीरत बाबाणी असांजो मास्तर हूंदो सिंधीअ जो ऐं उन लाइ ॿुधो हुउमि त हू सुठो लेखकु आहे आखाणी लिखी मां वियुसि कीरत बाबाणी वटि आख़िर मन में इहो जज़्बो हो त भई पंहिंजे सर जे साम्हूं सुरखुड़ हुंदुसि हुन खां शाबासी मिलंदी हा ऐं हू आखाणी ठीकु करे ॾींदो ऐं हिंदवासी खे मोकिले ॾींदुसि कीरत बाबाणी ॿिनि ॾींहनि खां पोइ मूंखे घुरायो चई मां तोखे पंहिंजो रायो हिन आखाणी ते न ॾींदुसि असां सभु गॾबा आहियूं पेडर रोड ते जिते ॿिया बि मूंखां बि सुठा लेखक ईंदा आहिनि उते तूं अचो त किरत बाबाणी पंहिंजो को बि रदि अमल कोन ॾिनो चई भई मूंखां सुठा लेखक हिकु हंधि गॾु थींदा आहिनि तूं उते अचु उते ई आखाणी पढ़ ऐं तोखे तमामु सुठा सजेशन्स मिलंदा ऐं मूंखे ॾस ॾिनई प्रोफेसर एम यू मलकाणी जैन कॉलेज जे हॉस्टल जो वार्डन हो उन जैन पेडर रोड ते जैन कॉलेज जे हॉस्टल में सभु लेखक घणो करे सिंधीअ जा सभु लेखक छंछर ॾींहुं शाम जो 4 बजे खां पोइ उते गॾु थींदा हुआ मां ॾाढो ख़ुशि थियुसि ऐं पंहिंजे हिकु दोस्त सां वञी करे मूं ॻाल्हि कई त भई हाणे मां कीरत बाबाणीअ मूंखे चयो आहे त तूं लेखकनि जे मेल में अच ऐं हू मुंहिंजो दोस्त हो इंद्रु मानसिंह मानसिंह चूहड़मल हिंदुस्तान अख़बार जो मैनेजर हो चई तोखे ख़बर कोन्हे उते त सभु कम्यूनिस्ट आहिनि तूं कांग्रेस ई तोखे कम्यूनिस्ट बणाए छॾींदा पर मूं में एतिरो विश्वास हो बाराणो विश्वास मूं हुनखे चयो त भई मां कम्यूनिस्ट न थींदुसि मां सभिनी खे कांग्रेसी बणाए ईंदुसि हाणे थोरो पुठिते वञिणो पवंदो त मुंहिंजी रेप्यूटेशन त कांग्रेसी स्कूल में कीअं पैदा थी नंढे हूंदे मुंहिंजो भाउ आरएसएस में वेंदो हो ऐं उनजे रद अमल में मां सेवा दल में वञणु शुरू कयो छाकाणि जो मूंखां वॾो हो तंहिं करे वधीक ताक़त हुअसि हू कसरतूं कंदो हो ऐं रांदियूं कंदो हो ऐं मां किताब पढ़ंदो हुउसि मुंहिंजी भेण चरखो हलाईंदी हुई त मां बि चरखो हलाइणु शुरू कयो हूअ प्रभात फेरियुनि में वेंदी हुई आज़ादीअ जे लाइ त हुन सां गॾु मां बि जेको प्रभात फेरियुनि में वेंदो हुउसि ऐं अहिंसा हिकिड़ी तमामु
ضروری ہے سٹھی شی چیز آئے یہ وشواس منجے بند جی اندر بالکل گری ہو ہو وڑی ساگے وقت تے پینجے پی ساگد سنتن مہاتما جے پروچنن تے ویندو ہوس کتھاؤں تے ویندو ہوس تو انہاں یہ ظاہر کرو تو ہی تنجو پٹ ایک یوگی آئے جن جو یوگ پورو کو نتھی سگیو آئے تو پہلوں کتاب جو کو مو پڑھو سوامی رام تیرتھ جو In the Woods of God's Realization آئے سکول میں ہوں دے ویویکانند جا لگ بگ سب کتاب مو پورا کرے چھجا ہوا آئے ہن ذہنت سا انہ سمجھ سا یہ ویچار کرنا تو بھئی موھن اگتے ہلی کرے کمیونسٹ تھی دو یہ منجے لائے سوچا داڑو دکھیو ہو وشواس ہو تو ماں سب نہیں کہ کانگریز ہی بنا سکندس یا تو ہکڑی سائیڈ جی گال تھی اتے ماں ویس آکھانے مو پڑی پہنی آکھانے ہوئی پتھر جو ہمدردی پیدا کرنے لائے سب نہیں کردارن کے مارے سجم نکادن جے کے دوست ہوا جے کہ عجب زندگی بھر میں جا دوست رہا ہے کیرت بابا نے پانا ہے اتم سندری موتی کلا بھی ہکڑو ساہت پریمی ہندو جیویر پو موھن کلپنا کدے ضیا بھی ہندو ہو لکھراج عزیز یہ سب اتے ملیا مجھے بولی جی چھاکان جو سارا کہی وئی مکہ اتساہ تیو تو ماں وری بی آکھانی لکھا جیرے نمونے ماں آکھانیوں بودن دو ہوس اندھے ہی طرز جی کری آکھانی مو لکھی 1955 میں مجھے پہنی آکھانی نئی دنیا میں متھا نوٹ دنلو سیکھراتے جی کوشش چھپی نئی دنیا میں آکھانی چھپا ایک وڈی گال ہوئی کالج جے پہنے سال میں ماں ہوس نئی دنیا میں آکھانی چھپا کرے ماں اسٹیبلش لیکھک تھی ویس کلا پرکاش ان وقت جوائنٹ سیکرٹری یا جوائنٹ سیکرٹری کم ہوں ہو تو منڈل جی جے کا کارروائی تھے جے کے بھی لیکھک کہ بھی رچنا تے گالائن انہا نوٹس وٹھے ایندر میٹنگ میں اوے بین سبنی جا رایا لکھت میں پیش کرے تو بھائی برابر یہ رایا ریکارڈ کیا ویا یا کون کیا ویا کلا پرکاش کن سببن کرے جوائنٹ سیکرٹری کون تھی یہ جوابداری منہ تے اچی پئی چار سال ماں سندھی ساہت منڈل جو لگاتار جوائنٹ سیکرٹری تھی رہس ان میں مکے فائدہ یہ پہ تو جن بھی گالائے ہو پے کہیں بھی رچنا تے وہ مکے دھیان سا بدھنو پے پیو نوٹس وٹھنا پے پیا ایندر ہفتے لکھی کرے ہوئے پیش کرنا پے پیا من ایک قسم جی بولی جی مشق منجی اتے پتی راس تھی منڈل میں خبر پئی تو بھائی سندھی بولی ہندوستان جے ودان میں کونے سندھن سا انیاؤ تھی رہا ہے کاما حال میں میرا تھی نہ ہوا جتے ٹھہرا پاس تھی نہ ہوا تو بھائی سندھی بولی کے ہندوستان جے اٹھے شیڈول میں داخل کیا وجے بھلے نالو اکھل بارہ دینا ہوا پر بارہ کو بھی ڈیلیگیٹ کو نہیں دو پر تہوں دے بھی
उन वक्त कामा हॉल में केतरा ही मानू अची गद थींदा हुआ जैमा केतरा तैलीम जे पेशे से वाबस्त हुंदा हुआ केतरा समाज सेवक हुंदा हुआ केतरा कांग्रेस दा अगवान हुंदा हुआ उहे सब अची शरीक थींदा हुआ उते पहुती मंडल में मुखे एकड़ो बी गाल जी खबर पई तो सिंधी बोलिए जे ला लिपि जो दुफेर है त जदे सिंधी अन्या लद पलाण दे सिलसिले में ही हुआ त कुछ टीहन खन मानन गद थी करे सरकार के लिखियो त भाई सिंधी बोलिए जी लिपि बदलाए करे देवनागरी कई वने आ नई सरकार हुई तो बाबा छे का गुर थी आ कबूल कयो उनन कबूल को तो भाई देवनागरी कई वेंदी पर के साल मानु हुआ जेके तालीम दान हुआ जेके अखबार नवीस हुआ जेके लेखक हुआ जिन जो बोलिए सा वास्तव हो उनन जो ही ता सा जुलुम थिंदो मुल्क जो तो विरांगो थो पर बोलिए जो विरांगो थी वेंदो छाकाण जो उन वक्त केतरा ही मानु हिन आश्रय में हुआ त पाकिस्तान घणो वक़्तु न जटा कंदो ऐं असां वापसि सिंध मोटंदासीं तंहिं करे उन्हनि वरी ठहराउ पास करे मोकिलियो सरकार खे त न बाबा अरबी लिपि क़ाइमु रखो देवनागरी न खपे अब्दुल कलाम आज़ाद हो एडुकेशन मिनिस्टर उन चयो त बाबा फ़दो थो थिए तंहिं करे सर्कुलर रार कई बाबा जंहिंखे जेका लिपि खपे उहा हलाए सरकार ॿई लिपियूं क़बूल कंदी असां सिंधुनि जे लफ़ड़े में छो पऊं भली पाण में वञी सम्झनि ऐं मज़े जी ॻाल्हि इहा त जिन देवनागरी लिपिअ जे लाइ घुर पई कई उन्हनि जूं अख़बारूं उन्हनि जूं मैगज़ीनूं उन्हनि जा किताब सब अरबी लिपि में पे छपिया उन्हनि खे देवनागरी लिपि ईंदी कोन हुई हिन जे पुठियां हाणे सम्झी सघूं था त राजनीति मक़सदु इहो हो त जेके असांजा अॻवान हुआ उन्हनि सोचो त विरहाङो छाकाणि जो मज़हब जे बुनियाद ते थियो आहे त पाकिस्तान में इस्लामी राज हलंदो ऐं हिंदुस्तान में हिंदू राज हलंदो ऐं छाकाणि त उहे लीडर हिंदू हुआ तंहिं करे उन्हनि सम्झो त असां त मेजॉरिटी जा लीडर थी रहंदासीं नतीजो इहो असांखे चयो वियो त भई तव्हां मातृभूमि छॾे करे पुञ भूमि में आया आहियो हितां जे माण्हुनि सां जज़्ब थी वञो ऐं जेकॾहिं असां अरबी लिपि अपनाईंदासीं त ॾिठो वाइठो माण्हू चवंदा हीअ त दाड़िया आहिनि तंहिं करे उहा हितां जा माण्हू असांखे दाड़ियो न सम्झनि उन लिहाज़ खां ऐं उन्हनि खे दाड़ियो न सम्झनि ऐं उन्हनि जी लीडरशिप क़बूल कनि हिंदू लीडर हूंदे उन लिहाज़ खां हिकिड़ो वॾो पॉलिटिकल स्टेप उन्हनि जो हो जंहिंजा जेके आहिनि नतीजा तमामु सिंधी क़ौम लाइ घातक साबित थिया आहिनि ख़ैर त सिंधी ॿोलीअ जी तस्लीमी ऐं सिंधी ॿोलीअ जी लिपि इहे ॿ सुवाल हुआ जंहिं ते असांजी सिंधियत जी मूवमेंट बरक़रार रही टियों जेको फैक्टर हो त हर हंधि माण्हू ॾाढा दुखी हुआ मायूस हुआ उन्हनि खे कंहिं क़िस्म जो आदत घुरिबो हो जरे रहण जे लाइ कुझु उत्साह खपंदो हो ऐं छाकाणि जो के लेखक सिंध में कम्युनिस्ट पार्टी सां वाबस्त हुआ त उन्हनि जे ज़हन में हिकु ॻाल्हि इहा हुई त इनकलाब आयो की आयो वक़्तु बदिलबो नओ समाज ईंदो जेको
भ्रष्टाचार आहे जेको एक्सप्लॉयटेशन आहे जेका बेबराबरी आहे इहा सॼी ख़तमु थी वेंदी ऐं उन ॻाल्हि आम जे दिलुनि में हिकिड़े क़िस्म जो थधो छंडो पियो विधो अहिड़े नमूने सिंधी अदब में तरक़ी पसंद अदब जी धारा जंहिं समाजवाद जो नियापो पिए ॾिनो जंहिं उमेद जो तिरुड़ो पिए ॾेखारियो जंहिं धारा पोड़ीअ खे शान पिए बख़्शो जंहिंखे डिग्निटी ऑफ लेबर चइजे हा उहो अदब अॻियां आयो ऐं माण्हुनि में उहो अदब क़बूल पियो त इहे टे इनासर गॾु थिया हिकिड़ो त सिंधी ॿोलीअ सां अञा सिंधी लिपीअ जो झगड़ो ऐं सिंधी क़ौम में निराशाई जो माहौल इहो बदिलाइणु इहे टे ॻाल्हियूं सिंधियत जे हलचल जो मुख्य पावा थी विया मुख्य फीता थी विया 1956 में डिसंबर में मुल्क राज आनंद जनरल सेक्रेटरी हो जेको बि हिकिड़ो प्रोग्रेसिव राइटर हो एशियन राइटर्स कॉन्फ्रेंस पैदा थी दिल्लीअ में थी असांखे कॉन्टेक्ट कयो वियो सिंधी साहित्य मंडल मां 20 ॼणनि जो वफ़द जंहिंमें नंढे में नंढो मां हुउसि डिसंबर 1956 में दिल्लीअ में वियासीं प्रोफेसर एम यू मलकानी असांजे वफ़द जो अॻवान हो परसराम ज़िया बि हो उत्तम हो सुंदरी हुई मोती हो कला हुई मोहन कल्पना हो असां सभु हुआसीं ऐं जॾहिं राष्ट्रपति भवन में पहुतासीं त प्रोफेसर एम यू मलकानी राष्ट्रपति खे चयो त तव्हां कॉन्स्टिट्यूशन जा गार्डियन आहियो संभालींदड़ आहियो सिंधियुनि सां इहो अञा थियो आहे सिंधी ॿोलीअ खे 8 शेड्यूल में जॻह ॾियो इहो पहिरियों भेरो हो जो हिंदुस्तान जे प्रेसिडेंट खे शख़्सी तरह गॾिजी करे कंहिं माण्हूअ सिंधी ॿोलीअ खे 8 शेड्यूल में दाख़िल करण जी ॻाल्हि कई हुई हिन विच में पॉलिटिकल सिचुएशन बि चेंज थी वियो जिन सम्झो पिए त हिंदुस्तान जी राजनीति धर्म जे आधार ते हलंदी उहो राजनीति जा पटा बदिलजी विया ऐं ॿोली वार राज पैदा थियणु लॻा जॾहिं ॿोली वार राज पैदा थियणु लॻा त जिन लीडरनि सिंधियुनि खे जज़्ब थी वञण जी ॻाल्हि कई उन्हनि पलटी खाधे छाकाणि जो जेका सिंधियत जी हलचल हुई सिंधी ॿोलीअ खे 8 शेड्यूल में दाख़िल कराइण जी हलचल हुई उन प्लेटफॉर्म ते उन्हनि कमज़ोर करण जी कोशिशि कई ऐं 1956 में दिल्लीअ में सिंधु समाज जे नाले संस्था पैदा थी या शायदि थोरो अॻुवाटी पैदा थी जंहिंजो सेक्रेटरी खेलदास सेनानी हो तमामु सुठो कमु कंदड़ ऐं सापुर हाउस में सिंधियुनि कल्चरल प्रोग्राम पेश कयो मां सम्झा थो दिल्लीअ में उहो जंहिंमें कांग्रेस जा लीडर शामिलु हुआ पहिरियों प्रोग्राम हो उन खां अॻु वटि कॉलेज जे लेवल ते नाटक थी चुका हुआ ऐं असां जॾहिं सभिनी सां गॾियासीं उते जॾहिं प्रेसिडेंट जे कननि ते ॻाल्हि पई ॿोली वार प्रोग्राम ठही चुका पोइ उन्हनि लीडरनि दिल्लीअ में पहिरीं
57 میں پہلی کنونشن آل انڈیا کنونشن گھرائی جن میں ہندوستان کے الگ الگ حصوں میں سندھی داخل تھیا ان کنونشن جو مہورت ان وقت کے وائس پریزیڈنٹ ڈاکٹر رادھا کرشن کیا کلچرل پروگرام میں جو کو ہندوستان جو صرف سندھیوں جو نہ پر سجے ہندوستان کے مشہور گویو برہمانند گوسوامی جدی مل سوامی جا سلوک پیش کیا تو رادھا کرشن بھی واہ واہ کرنے کا سوائے رہی کو سکے ہو تھی محسوس کر تو بھائی ایک بھیرو کنونشن کرنے سے کو فائدہ کون تھی 1958 میں وی بامبے میں بیو میئر کو ٹھایا ہو